पावां थे तो ल्यांगे। बेरा कोनी भाई, कोई राजी गा नै, खुशी गा नै, टोटा गा नै, नफा गा नै, हारी गा नै, बीमारी गा नै। थोड़ा टाइम पास हो जा, मैं खाली पड़ा था, पता किन काम होते थे। हाँ बेटा, जब तू छोटा था, जे मैं यो फोन लेके टाइम पास करूँ, और डाढ़ी आला कोनी होगा तू। हाँ, बात भी ठीक है। ठीक भाई। न्यू कहूँ सूं। हाँ। शुक्र सै पाछा आए हैं, शायद पलक उस बहू धोरै बैठ जाया कर। दिन धोळा मैं तां बैठती अच्छी लागे उधर, मैं बैठूं जाके उधर। हाँ, मैं बैठती अच्छी। गप्पे मारूंगी उधर जाके। खड़ा हो ले। अरे के बतलाण लाग रहे माँ बेटे? आ जाओ, मैं बताऊंगी। भाई, खेत कानी चक्कर मारया करे कदी बार। चक्कर मन्नै नहीं बाबू, चक्कर तो तन्नै ही मारने चाहिए। ये देख पेट मटका ले बैठे आरामदार है, 10 चक्कर मार गया, सही हो जाए, मैं फिट हो जाए तू। शर्म कोनी आवे तेरे बाबू ने, के कहण लाग रहा तू? देख ले स्याणी। तो माँ, कोई गलत बात कह दी मन्नै? अरे बेटा। तै भी ना चाहती लंबा जी ले। अरे फेर बाई में फूल रहा सै, अरे तू खड़े हो, खड़े हो। अरे म्हारे तो रोटी भी हजम ना होंदी, इब तन्नै संभालना पड़ेगा, तेरे तै जिम्मेवारी दे दी, ब्याह दिया, थ्या दिया। ठीक सै बाबा। बहू वाला हो गया, फिर भी बचपना कोनी गया सै। इसा ए रहेगा यो, देख लीजिए। हाँ, इसा ही रहेगा। तेरे की ढाल धोली डाढ़ी होगी, इसा ही क्यों रहेगा? बाबू के लिए मजाक कर ले, देख ले। हाँ, बाबू कोनी, साली सै। हाँ। के करां इस औलाद का? ठीक सै, टेम सर ब्याह गया, ना लोगां के छोरे गट्टे भिड़ांदे हांडे सै। या तो बात सही है। हाँ। चलो ठीक सै, भगवान बढ़िया बोहड़ी आएगी और थोड़ा बहुत काम करवा दिया कर, बैठी ना रहा कर तू भी। मेरे जिसे चालै सै, इसे तो करूँगी। और फिर आजकल बहू आंदे लठ ठा ले हैं, सामण हो जाए वह बहू कोनी। बहू आई जब जाणिए, मेरा आगे आगे काम करे, मेरा कह्या काम कर दे। चलो, वो तो बात ठीक सै, ऊं तो पढ़ी लिखी सै, समझदार सै। घणी पढ़ी लिखी नै घणे लठ मारे सासुआं के। न्यू है स्याणी, थोड़ा बहुत गेली करवाई जाएगी ना, तो उस पे एकले भी कौन बोझ आओगा। हाँ, छोरा ठीक कह सै, चक्कर मारया कर, तै मन्नै कह दे, बहू नै काम करवाया कर, बहू नै सुवाए रखो, अर मैं काम करण लाग जाऊंगी। तो घर का तो कर सके थोड़ा बहुत। हाँ, सही कही है, सासू सूधी लड़े अर कह राला बळे, सासुआं का तो नाम ए भूंडा सै। ठीक सै, तू तो माने कोनी, रोटी घलवा दे मेरे। मैं के बैठी सुहाऊं सूं, हैं? तुम तो जिब राजी सै, तै होक्का भर के बैठे अर मैं चाकी पे पीसना लेके बैठूं। जब बे नाराज हो जाए है, मजाक मजाक में भी नाराज हो जाए है। हाँ, कई बार मजाक मजाक में मर भी जाया करे। इसी क्यों करे भगवान म्हारे गेल नहीं। हाँ, चिंता ना करे, तेरी विधवा पिलसण कोनी बंद है। इसी बात करेगी अभी। कुलदीप इस पे ही गया, जदे तो मजाक करता रहे बाबू गेली। के बात है, कॉलेज में ना गया आज? कॉलेज में न्यू चल जाऊं भाई। न्यू चल जाऊं मतलब? और खाणा पीणा भी होया करे। तो खाणा पीणा तेरी भाभी री बनवा ले टूक। भाभी तो भीतर तै कोनी लिकड़े, ठीक है, नई बहू की ढाल बड़ी रहे। माँ की पंचायत कोनी खत्म होवे, उसने कोई मतलब ही कोनी। अरे तो माँ बनाओगी रोटी भी। तो भाई भाभी ने मैं के कहूँ, भीतर तै कोनी लिकड़े, कमरा बेड पर सुत्ती पड़ी है चला के एसी। कड़ै गई? सुणा है के? यो इसा एसी लगवाया, बाहर ने कोनी लिकड़दी। अरे हमारे बिना बिजली का पड़े रहो, हाँ, कूलर भी कोनी चालदा म्हारा। मैं देखूँ हूँ। क्या लग रही है? के लाग रही? साफ सफाई करी सै इसकी। या साफ सफाई जरूरी थी, पहले रोटी टुक्का जरूरी था, घर का काम तो देख लिया कर। के बात होगी? के बात होगी? परम धमावा बैठे, 1 घंटा हो गया। उनने के चाय पानी बूझ ले। अरे भाई पड़ा भूखा, कॉलेज में जावां, इसते टूक बना के दे दे, तो चला नहीं जावां यो। फिर रोटी तो मैंने बना रखी थी, बस घाली कोनी थी। तो बता देगा तो उसने खा ले भी, बन रही है, घाल के दे दे, हाथ टूटा 2 मिनट में। उनने बेरा तो सही, रोटी सुबेरे बन दे है, उनने मांगी ना मेरे पे, और माँ का मन्ने बेरा ना था ली के बाहर ते। साले पैट देते ना। के बात होगी? तेजी जगह कोनी, उलाहना कोनी मिलता हो। तो तम इतने उखड़े क्यों रहो सो मेरे ते? उलाहना ने मेरे सा के काम कर दिया? साफ सफाई तो करूँ थी घर की, या भी तो जरूरी है। पहले वो काम जरूरी है कि यो जरूरी है? तो इसी तो कोई बड़ी बात ना सै, हजर ती रोटियां की है, बना के धर दी, घाल के खा सके हुए। उन्हें बेरा हुआ जब है, उसकी ओर तो बने ना रही। कि मेरे आने ते पहले कुण घाल के दिया करता? पहले माँ घाल के दिया करती, ये माँ घाल के देगी ये? मैं कद कहूँ माँ घाल के दे, पर उनने मेरे ती ना आवाज़ दी, अक भाभी मन्ने रोटी खाणी है, बिना टेम घाल दूँ तो बोले इबे के टेम होई सै, लेट करूँ तो सीली कर दी। जबान चलाओ ना, इतनी जल्दी का हाथ चला रहा, काम करया कर, ठीक है? थारे घाल दूँ रोटी? घाल दी, मैं थोड़ी देर में तड़े हूँ, उसका घाल दे बस। बस, इस घर में जिसने देख लो, अलग अलग फरमाइश है सबकी। मैं सोच के आई थी जब, कोई ना, आगे भी इसा ए परिवार मिलेगा, माँ की ढाल समझाण आली सासू मिलेगी। पर ना, ले पहले रोटी घाल दूँ ना, फेर झाझाबाजी होगी। ओ, साग तो मैं ढकणा ही भूल गई, उरे धर गी थी। अभी तो रोटी और कर। हाय। हाँ माँ। बहू तने कै महीने हो गए आई ने? घणे दिन हो, के बात होगी माँ? रोज तोता की ढाल समझाऊं सूं, अक टेम पर टूक घाल दिया कर, किसे ने किते जाणा, किसे ने किते। फेर तेरे तो दिमाग में बड़ै ही कोनी। माँ, बणा तो दी थी मन्ने रोटी सवेरे। हाँ, बणा तो दी थी, हमने सुपने आवै सै, चा की घूंट तई ना मिली है इब लग। फिर मैं काम लाग गई थी माँ। और रोटियां तै न्यारा और भी काम सै। साफ सफाई करके आई, ऊपर की भी करके आई, स्टोर रूम की करके आई। हाँ, तू नहीं आई थी तो आड़ै साफ सफाई भी कोनी होंदी और ना रोटी पुंदी। हाय माँ, हर बात में ताना देणा जरूरी थोड़ी हो है, आराम ते बता सको हो मन्ने। अच्छा, हाथ जोड़ के बताऊं बेबे, हमने टेम सर रोटी दे दिया कर। माँ, किसी बात करो सो तम? तो क्यूकर बताऊं? बात का बतंगड़ बणाओ हो। अच्छा, मैं बतंगड़ बणाऊं? काम की कह दी तो बतंगड़ हो गया, और जे राजी बोलूं तो किसी बात करो सो। देवर जी कै रोटी घालूं, फिर चा भी बणा दूं और। हाँ, देवर जी कै रोटी घाल दे, और फिर ससुर जी कै घाल दिए, और फिर सासू जी कै घाल दिए, और फिर बहू जी खा लेगी। ठीक सै? मेरे तो यो परिवार ही समझ में कोनी आ रहा। चाहवै के सैं ये मेरे ते? काम करूँ तो बुरी, ना करूँ तो बुरी होणा ए सै। कपड़े पसीना के हो गए सारे, धो दिए होंगे कपड़े। ले, टी शर्ट भी कोन धोई। भाभी, भाभी, सुणै है के? हाँ, के बात होगी? के बात होगी भाभी? तेरे पैरां में मेहंदी लाग रही है, चार रुक्के मार ली जब आई है। तो रसोई में काम करूँ थी, काम होया भी होगा किमे? होया भी होगा, कपड़े क्यों कोन धोए इब ती? देवर, भूल गई थी और पाछे लाइट चली गई थी, इब धो दूंगी। भाभी, यो फैशन करणा कोनी भूले तू। सारा दिन उस एसी आला कमरा में पड़ी रह, जब तने कोनी दिखे, काम का टाइम तो सभी किमे भूल जा है। देवर, किसी बात करे सै, भाभी लागूं सूं तेरी, थोड़ा बहुत सोच समझ के बोल लिया कर। अरे तो भाभी लागे तो कम से कम कपड़े, लत्ते, खाणा पीणा, यो तो टाइम पे कर दिया करो। सारा ए काम करूँ हूँ, बेरा ना तमने दिखदा ए क्यों कोनी। दिखै है मन्ने के करे है, या एक टी शर्ट या पड़ी, ये चार लोअर इसमें पड़े, इब के पहर के जाऊंगा प्रैक्टिस पे शाम ने, सारे पसीना भर रहे हैं। कर दूंगी काम तो, पर बोला सोच समझ के करा करो मन्ने। हद होगी भाई भाभी तेरे आगे तो। तो घर ना आणा भी महाभारत सै म्हारा तो। ये चार बेल लगा रखी थी, इनका लागदी भी कोनी। माँ, ये के महारानी बना दी मेरे ऊपर? परे नै हो, बेल पे पैर टेक दिया। परे नै हो, बेल पे पैर टेक दिया। हाँ, ये बता के कह। ये तेरी बींदणी। अरे मेरी के बींदणी, ढंग सर बोल, तेरी भाभी लागे सै। या बात उसने कही थी ढंग सिर के। मन्ने उसते के कह दी, मन्ने ये कह दी, कपड़े धो दिया कर भाभी टाइम पे। बोली, के बात सै, ढंग तै बोल लिया कर मुंह तै। अच्छा रे। अरे मुंह तै कहा जा और के लठ मारया जावै सै? उन्हें कोई मतलब कोनी माँ इस चीज तै, उन्हें तो अपनी ऐश तै मतलब है। एसी में सुआ दो और बाहर नै लिकाड़ कर खवा दो और फिर उल्टी सुआ दो। क्यों, अपणा बाप कत ल्याई है इसी वा? इब उसने बेरा इस चीज का तो, मन्ने तो कपड़े धोने की कही थी, उससे सिर में चढ़ गई मेरे ऊपर। अच्छा, फिर तो उसे की चलेगी, हम तो ऊं कीड़ा मकोड़ा के बराबर सां। तैं है माँ चढ़ा राखी सिर पर नी, मारै दो उरंत, मारै दो उरंत है। तू इब देखदा जा, दो उरंत और दो परंत सारे मार दूंगा मैं। के बोली? नू बोली, तेरी माँ ने तो किमे काम कोनी, वा कोन धो सकै के? अच्छा, हाँ। नौकरनी ला रखी है माँ। नू बोली, नौकर हो तम और क्या आते रहो रे। अच्छा, फिर तो उसे की चलेगी, तू डट, देखदा रह। ए महारानी, सुणै कोनी है तने? कोनी सुणे, कितने रुक्के मार ले, राजा तो मैं भी उरे खड़ा हूँ। अरे उसके तो देवते आवेंगे, तू देखदा जा। बुला ले जा। तू देख। बुला ले ना फिर। हाँ, इसी चोंच सी झाड़ूंगी। आड़े ही खड़ा रहो, मैं भी तेरी माँ लागूं सूं। ए, आ गई तेरी बन्नो। देख, आ गई होगी। के बात है? के मन में तेरे? के हो गया? क्या खातर सामी जबान लड़ा छोरे के? मन्ने कद जबान लड़ा दी माँ? तन्ने घणी सूधी छिपकली बनने की जरूरत ना है। पर माँ, मन्ने करया के सै? मैं न्यू कहूँ, डट जा, मन्ने बात कर लेने दे। तू न्यू मान जाएगी, अक किमे लेके मानेगी? माँ, मानण ना, सारी तो बात मानण लाग रही थारी। हैं? के बोली छोरे ने, तम नौकर सो? नौकर सो? मन्ने कद कही सै? अच्छा। झूठ भी बोल रहा है। पड़ोसी कह गया के? झूठ भी बोल रहा है। माँ, मन्ने कुछ ना करी, ये जो इतना बोल रहे। आंख्यां में के जी काढ़ ल्याऊंगी, रोशनी कह दिया करे मन्ने। नू और बोली, नू बोली, मेरे तै जबान लड़ाने की जरूरत नहीं है, कपड़े कह दी तो। माँ। अच्छा। मैं तो न्यू कहती, नेग सर बोल्या कर। हाँ, नेग न तेरे ती उल्टा बोल रही हो। हैं? इसने न्यू कोनी बेरा, अक तू इसकी भाभी लागे, और भाभी ने काम की कहा करे, और भाभी काम करया करे। इसमें अठाण आली कौन सी बात? माँ, तेरा जी काढ़ दूंगी मैं, कौन गल है? सुन ले, मेरी तो सुन ले, या तो न्यू सोचै है जणा मेरी गलत नजर है इसके ऊपर। हाँ, इसी सुथरी के कोनी या। ना माँ, मन्ने इसा ना कहा, ना सोचा। नजर है। ये सिखाया तेरी माँ ने? माँ, मेरी माँ ते जाण की जरूरत ना सै। क्यों? इसी लागे तेरी माँ? माँ, दर्द हो है। हाँ जी, मैं पकड़ूं सूं। हाँ, के करवा देगी? ब्याही आई सै, काम करना पड़ेगा, जो कमांगे वो। चल, चल, छोरे के लत्ते धो। अलग ने। ये बेरा पाटेगा, विक्की के कपड़े कौन धोवे? और किमे करो ना करो, विक्की कपड़े जरूर धोवेगी, तू देख। आ गया बेटा? आ गया माँ। और सवेरे बैग ले गया था, टिप्पन ले गया था? गाड़ी में पड़े माँ, टिप्पन तो याद ना रहा। बैग तड़के फेर लेके जाणा, मैं तारे के लाऊंगा, फेर तड़के भूल जाऊंगा, मैं गाड़ी में पड़ा। बालकपण में तो प्लास्टिक के खोया करदा, इब स्टील के छोड़ के आण लग गया। ये कड़ै खोया था माँ, इसी बात करण लाग रही, बालकपण की बात अलग थी। हाँ। गाड़ी में पड़ा, तार लूंगा शाम में। हाँ, तार और ले। क्यों गर्मी में क्यों बैठी है? तो मैं कूलर पंखा चला लें। अरे लाइट कोनी, इन्वर्टर भी बोल गया। हे भगवान, इस लाइट ना खा ली। और तेरी बहू कड़ै गई है? भीतर सै, आराम करदी होगी भाई। अच्छा। हाँ, लत्ते बदल ले, नहा ले, रोटी खा ले। हाँ, ले बदलाएंगे। और? चप्पल की तो मेरी पहर जा। कोई नहीं, ये पड़ी है। भाई, के करां, मेरे पैर छोटे, थारे बड्डे। मेरी तो टूट जा जब न्योरे काढ़ने पड़े, लिया के दियो रे चप्पल। सुत्ती पड़ी है महारानी तो। हाँ। आ गए? आ तो गया, देख ली। के बात, सांझ होगी क्या आज? ना, सवेरा हो गया। क्यों मजाक करो? तो मजाक तो तू ही करा है, जब ऑफिस में आ गया तो सांझ होगी। मेरे तो इसी आँख लागी, पर जागा कोनी आई। घोड़े बेच के सो जा। के घोड़े बेच के सोऊं सूं? बस आज तो दिमाग खराब हो रहा था। के बात होगी? तमने के देखा घर में चाल के रहा है मेरे गेल? कदे न्यू ए कोन पूछो बैठ के, के तकलीफ है तने, कोई बात तो ना है, कदे भी कुछ पूछो? अरे तो सब क्यां की मौज है, पूछूं के बता। धन होण तो मौज ना होया करती। सासरे में ने एक छोरी खातर अगले का प्यार जरूरी हो सै। कमाल कर दिया भाई, कौन से दे बता? मैं तने किमे कहंदा ना, माँ कहंदी ना, और कोई कहंदा ना। हाँ, तमने लागे सै मन्ने कोई किमे कोन कहंदा, सारा तो काम करूँ सूं। और वो विक्की, वो तो बात बात पे चिंगरा रहवै सै। और आज उसते मैंने नू के कह दी, मैं कहा थोड़ा दाऊ बोल्या कर, जाके माँ ने कह आया। माँ मेरे पहले गरम रहा करती, और आज तो हाथ भी उठा दिया। ये काम ना चले। अच्छा। मेरी किसने उठा दिया हाथ? माँ ने। अच्छा। थोड़ा भी नू ना सोची, अक अगली आपका घर छोड़ कर आ रही है, फिर भी थारा सब किम संभाल रही है। मैं भी तो किसे की जाई होंगी। समझा लो माँ ने। मेरी माँ का फोन आया जब जी तो घणा ही भरया, पर मैंने बताई कोना, तड़के नू कह देंगे, आड़े की बात उड़े पहुँचावे है। इन जो लुगाई सै ना आजकल की, इनकी ये सोच ले, सारी उल्टी सीधी बात कट्ठी करके सांझ ने खसम के कानां में भर दो, ताकि वो आग बबूला हो जा, हो जा कि मैं माँ ने कह, नहीं तो फिर तन्ने कहेगा तू भुंडा मुँह करेगी, माँ ने कहूँ तो भुंडा मुँह करेगी, आपस में खूंड बाज जाए इनका। किसी बात करो हो स्याणा, तमने चोचले लाग गए ये। और के चोचले ना तो, बड्डी है, माँ समान तेरे तो, मार भी रखी मिली पड़गी। और तेरा भाई वर्गा छोटा है, छोटी छोटी बातां लेके सिर पर चढ़ जा तू। बर्दाश्त करना सीख थोड़ा बहुत, उड़ै बेटी तेरा बहू है, ठीक है। थारै ब्याही आ री सूं, और अपना दुख थारे ते साझा ना करूंगी तो किसने जाकर कहूंगी? और रही बात माँ होण की, तो पहले माँ होण का दर्जा लिया जाया कर। अच्छा हक जताना होना चाहिए, ठीक सै, नू नहीं हक मारना ना कह दोगे तम। पूरे दिन थोड़ा ऑफिस में माथा खपा के आओ, आराम देते हैं, चाट ले बस उसने, ठीक है? कि हम चैन तो जीण ना दियो किते। अब तो कसूती करो तम भी। कर लिया तो कसूती, दिमाग खराब कर रखे। बता, मेरे में गलती काढ दी इनने भी। क्यों आपका भाई ने ना समझा सकते? पर भाई बड्डी है तेरे ते, नू क्यों कर बोल्या तू? मेरी तो कोई सुणनिया है कोनी इस घर में, जब तो इतने माँ के खुले पट्टे हो रहे हैं। के बात, इस फोन में लाग्या रह के? खाण ने कोन दे यो? फिजिकल की तैयारी कर ले। टेस्ट तो दुनिया बालकां ने क्लियर कर रखा है। करण लाग रहा बाबू, और कितना करूँ? टेस्ट क्लियर करे तो नौकरी कोनी मिले, फिजिकल पाड़े हम जब नौकरी देंगे। वो तो करूँ मैं मेहनत बाबू। कित मेहनत करे? आड़े पड़े पाओ मन्ने तो 24 घंटे। बाबू, सवेरे चल जाऊँ, शाम ने चल जाऊँ प्रैक्टिस पर, ऐसे तो मारने कर दूंगा क्लियर, क्यों भड़क ले रहे हो? कित क्लियर कर देगा, दुनिया के बालक लाग लिए। ठीक सै बाबू। ऊपरला ने देख ले। क्या हो गया? हो गया के बेटा, मैं नू कहूँ पढ़ लिया कर थोड़ा बहुत, फिजिकल पे ध्यान दे भाई। टेस्ट क्लियर हो गया तो इसका मतलब थोड़ी नौकरी मिल गई। भाई, मैं तो इसने कह के झिक लिया, इब तू समझा दे, तेरे तै समझता हो तो। इसके भरोसे गुलगुले खाओगे बाबू तुम? छाह तो टिकड़ दी ना सवेरे उठते, अर 1 किलो लस्या डोलू, वो पूरी भैंस ने चूंग गया हो। पेट दिखे इसका, 10 किलो बोझ और चल रहा है क्या पेट हाँ, पे? गेले पड़े रहो बाबू, बेटा इसको रे। ठीक सै, ना पढ़ो, बैठा लो इन्हें, मूर्ति बना लो इसकी, पूजा करियो इन्हें। खाण की भी टाल कर दूंगा माई में। छोरे की मूर्ति बण्या करे। अरे तो खाण का भी मैं टोक समय, सांझ सवेरे भरे जा, भरे जा। यो पैक गया बसंड, रेस भी मारनी पड़ा है। तो बहू की पूजा कर ले बेटा, पूजा। ये पूजा। तो के करूँ माँ, उरे बैठ के सुनाण लाग रहा, भाई आओ तो भाई, बाबू आओ तो बाबू। फिर बेटा, घर आए ना रहो, इसका मतलब तो तड़के ही लिकड़ जाया कर। नू कह दे तेरे बाबू ने, पाँच चार भैंस ले देगा और एक बड़ी सारी बांस की लाठी ले ले, सरा ले आया कर। माँ, मेरा तो 10 दिन बाद फिजिकल है, ठीक है, 10 दिन में घर ना रहण की टाल कर दूँ, फिजिकल कर दूंगा क्लियर, भाज लूँ, 10 दिन भाजता रहूँ लगातार। ठीक सै, मैं तो नू कहूँ लाग जा, इनका मुंह पर तमाचा लगे फिर। हाँ, ठीक सही, मैं तो तेरा पक्का। बोल, कह दे तो सर ना हो सै। आजकल आली औलाद ने कहण का धर्म कोनी, अर सारी हाण गेले ना पड़े रहा करो। जवान बालक सै, के बेरा के कर जाएगा। तो इनने ऊपर तो उधड़े लाद रखे स्याणी, और किसने कहवांगे? पड़ोसी थोड़ी सुनेंगे। हाँ, मेरी एक छोड़ मेरी भी लाद ली है। चालदे हाण मन्ने जोर कोनी आओगा। देख ले, इसा सत्यानाशियां घरां की सै। कोडे भर तई देख ले, सुत्ती पड़ी रहेगी। माथा का सूरज की किरण नहीं लाग रही ने, इतना जाग आवे कोनी नी। और कितने रुक्के मार लो बेशरम ने। इसी ढीठ बहू मन्ने देखी नहीं दुनिया में। खड़ा माथा आली, खा ले, सो ले बस, और किमे काम नहीं। ए भूंडा मुंह आली, ए लिकड़ आ भी बाहर ना के। मैं न्यू कहूँ, इसका तो दो उठदी के धरे, दो बैठदी के, जद काम चल है। न्यू के। सालू, हद होगी माँ की तो। बता, मन्ने आराम ते भी तो आके ठा सकै थी। रोज की या कहानी होगी। और जितनी दब के चालूं मैं, उतनी सर पर चढ़ दिया मैं। कोई मतलब सै, दिन लिकड़्या कोनी, उससे पहले मेरे घर के गाल देण लागी। सालू, न्यू तो ये तेरा जीना हराम कर देंगे। इस घर में तेरी सुणनिया है भी कौन? तन्ने खुद ने बोलना पड़ेगा, जब ये डट सके। आ जाएगी के? हाँ। क्या ना हो, मैं आऊँ, चलो कब लेके। हाँ माँ। ना मन्ने न्यू बता, कोड सूरज चढ़ रहा सै, ये उठण का टेम सै के? शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत? कि वैसे भी के वार होगी माँ, ये कर लूंगी काम तो मैं। ये जमींदारां का घर सै, न्यू कोनी अक ठा कटोरा मांग ले और खा लिया और सो गए। तो माँ, मन्ने के खेत में जाना था, चाय तो बनानी होगी, बना दूंगी। हाँ, तन्ने तो खेत में ना जाना, इसका मतलब तू उठेगी जब हम चाय पीवांगे, तू कहवेगी जब हम सांस लेवांगे, तू कहवेगी जब हम मरांगे, तू कहवेगी जब जीवांगे। माँ, इसा तो मैंने कुछ कहा भी कोनी, तम आप पे बात का बतंगड़ बना रहे हो। ये बात का बतंगड़ तो तू बना रही सै, हमें तो बतंगड़ बना रहे, तू तो पहाड़ बना रही सै। हर काम करवाणी आदमी ना प्यार तै बोल के करवाओगा, सर पे चढ़ के ना करवावे। अच्छा, तेरा आरता तारूं मैं, आज दाने धर के धोक मारूं, फिर तू काम करिए। मन्ने आरता की जरूरत कोनी, दो बोल प्यार के बोले वो ही बहुत है। चाहवे के सै? हाँ? माँ! के चाहवे तू? तमे के चाहो न्यू बता दे मैं। दिन रात जी लेण दो रहेंगे मेरा। रे मैं इसे मारूं खैंच खैंच के ने। हाँ, मार खाओ जब तो मार दोगे। जिस दिन मेरा हाथ उठ गया ना, उस दिन समझ लियो फिर। तो तू उठा के देख हाथ है, उठा के देखिए, उठा के देखिए हाथ। माँ, तू के कहण लाग रही, पागल हो ली के? उठा के देख हाथ। माँ, तेरा दूसरे दिन का काम है यो, अच्छी बात नहीं है। मैं भी किसी की बेटी हूँ, मेरा भी जी है। अच्छा, तो तू कर ले किमे करना हो। अरे ना हो, पहले बेशरम ना हूँ मैं। अच्छा, हमें बेशरम सां, हमें बेशरम सां, हैं, हमें बेशरम सां। माँ! तन्ने शर्म कोनी आंदी? हैं? उल्टी बोले तू, उल्टी बोले। बहुत हो गई है तेरी। इसकी इतनी मधमा बात था वो। कती ये न्यू समझ रही है, अब मैं हर चीज सुनी जाऊंगी। अरे, खानाबदोश, तन्ने शर्म आ थोड़ी बहुत? मन्ने के करा शर्म आण ने? तेरी माँ की माँ पै ठाण ला रही, फ्रेंड को के करा है? मन्ने ठा है, तेरी माँ ने ठा सै। बहुत दिन हो गए मन्ने सुणदे ने। ना, मैं बताऊंगी किसने ठा। चलो, ए चलो। अरे यो के कर दिया? के कर दिया? तेरे पै ठाओगी, देखे तो इन्हें। अरे मन्ने तो आदत पड़ रही थी। माँ, के कर दिया यो? मार दिया गला घोट के ना। के बात होगी रे भाई? बुढ़िया, के हो गया? हाथ उठा दी माँ पे। हो गया? माँ बाप उसे जान तै मार देगा। मार देन के करा है? इन्हें पहले समझाया करता मैं, समझी नहीं है मेरी बात। मन्ने के करया है? इब तो छोरे ने आपने देखी है, मेरे कानी हटांदी, मैं के झूठ बोलूं सूं? हाँ। तो मेरी नौकरी भी गई। अरे तन्ने नौकरी की पड़ रही, घर तै बहू गई, इतना छो भी नहीं बरत्या करे, घर भी उजड़ गया। ये पुलिस थाने देख लियो, हाँ, जेल में जाण खातर तैयार हो जाओ। क्यों जाओगे जेल में? हमने के करया है? माँ, ऐसा क्या हो गया था? लड़ाई ए तो करी तेरे गैल। अरे इसने पूछ ले ने, या मेरा मारणा होया, इसका आणा होया। तो धमका देते, पीट लेते भाई, यो भी किमें काम करे के? सै के कोई जवाब है? ये जवाब, मैं तो गुस्सा गुस्सा में हो गया। अरे रहने दे। दिया घर का भाई। ठीक सही में। नहीं छोड़े। मैं जो इतना किमें कोनी होने दूं। कह दूंगी इसके बाप ने, बाज गई होगी किसे गेल, हमने के बेरा। इसने दाब दो किते। पहले दिन तो समझाया करता मैं तने, भाई बहू ने संभाल ले, नाश कर दिया घर का। मन्ने के बेरा था जीते मर जाएगी। मैं नू ही थोड़ा बहुत गला दबाऊं था, माँ ले डर जाएगी, मान जाएगी, आगे ना करेगी इसी हरकत। माँ के ना बोलेगी, मेरा जी लिकड़ जाएगा। सही सै भाई, ये बेरा पाट जब सारां ने भीतर गेरेगी पुलिस वाली। अरे क्यों गेरेगी भीतर? इन्हें ठा के घांस के दाबे और किते कच्ची धरती में। करो इन्हें रफा दफा किते। ठा इन्हें, ठा ले भाई। ना दे ओ, शर्म नहीं आंदी इसने। मैं क्या करूं, उजाड़ के बैठ गई।